त पोइ इन ई हवाले सां असां कराची शिफ्ट थियासीं छो जो असांजी एजुकेशन में इलाही मसलो पियो थिए मूंखां नंढी मुंहिंजी सिस्टर हुई मतिलबु माइटु मिट तव्हांखे ख़बर आहे नंढी एज में चवंदा आहिनि बसि शादी करायो, करायो। हा कहिड़ो पढ़ी कंदी इहो हिकिड़ो ज़हनी असां ग़ुलाम आहियूं इन शइ जा त न्याणी पढ़ी छा कंदी त इन हवाले सां पोइ वालिद फ़ैसिलो कयो त शायदि असांजो ख़ैरपुर में रहणु न

ताली में जेतरी डीजे हुआ घटा जान बेहतरीन जेवर छोकिरियुनि जे लाइ तालीम जो आहे चयो वियो आहे त सिखिया वठो तालीम वठो माउ जी हंज खां वठी ख़बर अथई त माउ जी हंज उहा पहिरीं आहे जिते ॿारु पले परसिटी इल्म खां कहिड़ी तालीम कंदी बिल्कुलु तव्हां इन हवाले सां छा चवंदव त औरतुनि जी तालीम ते वाकई में कमु घटि थियो आहे हिन वक़्त ताईं असांजी जेकी इंटीरियर सिंध आहे उन में काफ़ी असांजो जेकी लेडीस आहिनि औरतूं आहिनि पढ़ण बि चाहींदियूं आहिनि पर उन्हनि खे न वञणु ॾिनो वेंदो आहे हाँ हां हणे फरक पयवाय हणे ऑफिसर तपको आ है या लिखल पड़ मानु जे गोठन को बाहर निकता रे हणे गोठन में ओ जे लिखल पड़ मानु डॉक्टर नहीं प्रोफेसर नहीं ओ हणे कोन था रहन पया हाँ, तकरीबन माइग्रेट थी चुका रे असा सा जी कम्युनिटी सा बे यो मसलो होयो मां बिल्कुलु घोटकी में रहंदो हुयुसि मां हिन नियाणियुनि जे करे हिननि जे करे मां कराची छॾी ॿियो केरु कोन आङुरियूं उठाईंदो आहे बसि माइट जेके हूंदा आहिनि न उहे बर्दाश्त कंदा आहिनि बिल्कुलु दोस्त जेके हूंदा ॿिया टे जेके जे उहे ख़ुशि थींदा कोई मसलो कोन्हे जे पर जेके माइट हूंदा आहिनि बसि उहे अॻिते वधण न ईंदा नियाणियुनि खे सौ ॻाल्हियूं कंदा आहिनि न ॻाल्हि हूंदी पोइ बि ॻाल्हि कंदा मां पाण इन करे बिल्कुलु जीअं अधी फरमायो मां बि अहिड़े हिसाब सां नियाणियुनि जे करे कराची शिफ्ट थी वियसि